श्री वादिराजयति विरचित नवग्रहस्तोत्रम्। भास्वान्मे भासयेत् तत्त्वं चन्द्रश्चाह्लादकृद्भवेत् मङ्गलो मङ्गलं दद्यात् बुधश्च बुधतां दिशेत्। गुरुर्मे गुरुतां दद्यात् कविश्च कवितां दिशेत् शनिश्च शं व्रापयतु केतुः केतुं जयर्पयेत्। राहुर्मे रहयेद्रोग्रं ग्रहा सन्तु करग्रहा नवं नवं ममैश्वर्यं दिशन्त्वेते नवग्रहा। शने दिनम्ने सूनो ह्यनेकगुणसन्मने अरिष्टं हर मे भीष्टं कुरु मा कुरु सङ्कटम्। हरेरनुग्रहार्थाय शत्रूणां निग्रहाय च वादिराजयतिव्रोक्तं ग्रहस्तोत्रं सदा पठेत् इति श्री वादिराजयति विरचित नवग्रहस्तोत्रं सम्पूर्णम्।